नमस्कार प्रणाम। स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बनी रुआ सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। रुआ सबके बता दी कि आज बात करे वाला बानी भाई अंकुश राजा जी के बारे में। कहा कि बहुत ही जबरदस्त गाना बे म्यूजिक से रिलीज हो चुकल बा। होली में धर्म रहे चाहे जाए, बहुत ही जबरदस्त गाना वीडियो के साथ रिलीज कर गई बा। होली में धर्म रहे चाहे जाए, जी हाँ, ये अपन वेब म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर गई बा। रुआ सबके काफ़ी पसंद आई और काफ़ी अच्छा लगे। रुआ सब जाना तानी कि अंकुश राजा जी के गाना जब भोजपुरी इंडस्ट्रीज में आवेला तो खुद से ही खुद तहलका मचावेला। भाई अंकुश राजा पूरा भोजपुरी में कहर मचा के रख दिला वाला। तो रुआ सब होली के गाना में, होली के हुरदंग में पूरा होली के जबरदस्त गाना सुनी। होली में धर्म रहे चाहे जाए, बहुत ही जबरदस्त गाना बा। तो रुआ सब सुनिए और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। बे म्यूजिक से रिलीज कर गई बा होली में धर्म रहे चाहे जाए भाई अंकुश राजा के। अंकुश राजा के गाना सुन के काफ़ी पसंद आवेला और काफ़ी तांडव मचावेला और हर डीजे के पूरा धमाल मचावेला। ऐसे ही रुआ प्यार आशीर्वाद बनौले रही भाई अंकुश राजा पर, और शेयर करत रही, सब्सक्राइब करत रही। और हमारे लास्ट तक वीडियो देखा तनी तो लाइक जरूर करम और चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब जरूर करम। तो उसके लिए प्रणाम।